सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज माघ पुनिया है, संत शिरोमणि रैदास जी के जयंती, उनका सत सत नमन। चारा घोटाला के सबला बड़गर मुकदमा में लालू यादव दोषी करार। 21 फरवरी के सुनावल जाए सजाए। हेटवार जेहल से रिम्स भेजल गेल। बिहार में 42,000 प्राथमिक शिक्षक के नियुक्ति पत्र 23 फरवरी से भेटा सक रहे। उन्हें हाई स्कूल और +2 के शिक्षक नियोजन इनसे रद्द कर देवल गए। हिजाब पेन्हल आस्था है न कि कट्टरता। कर्नाटक में हिजाब पहन ले एगो छात्रा के जब रोकल गेल स्कूल में तब वो परीक्षा देवे से इनकार कर गए। लाल किला हिंसा के आरोपी दीप सिद्धू के सड़क हादसा में मौत हो गलक। दाऊद से जुड़ल आदमी सभे के 10 गो ठिकाना पर ईडी मारल छापा। नवादा के पकरी बरामा में पुलिस के छापा पड़ल, जेकरा में एक साथ 30 गो साइबर ठग धरैल। यूक्रेन के सीमा से रूस के सैनिक वापस लौटे लगलन। 50 बच्छर में पहिल बेर कनाडा में लगावल गेल आपातकाल। कनाडा के लोग कोरोना टीका के अनिवार्यता और प्रतिबंध के खिलाफ कर रहलन हल ढेर दिन से प्रदर्शन। पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान के सहायक कहलन कि चीन के सामने सिलेंडर कर रहा है पाकिस्तान। पश्चिमी देश में 1200 बच्छर बाद सबला बड़गर सूखा के हालत कायम है। बंधुआ रेलवे गुमटी भूल सड़क दुर्घटना में एगो लड़का के मौत के बाद भीड़ कैलक पथराव, जेकरा में दरोगा जी घायल हो गए। 25 फीट ऊंचगर और 50 फीट लम्हर पर्दा पर जल्दीए दिखावल जाए गया धाम के कथा। माघ पुनिया के अवसर पर आज फल्गु के 2 गो घाट पर कल जाए फल्गु आरती। गया जिला के 70 परीक्षा केंद्र पर 82,767 मैट्रिक के परीक्षार्थी कल से देता मैट्रिक के परीक्षा। साहित्य महापरिषद के तत्वावधान में जगजीवन कॉलेज के सभागार में डॉक्टर राम सिंहासन सिंह के लिखल 2 गो किताब के विमोचन कल गए। अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के साथे पहिलका T20 match आज ईडन गार्डन में। दोसरका वनडे में भी न्यूजीलैंड भारतीय महिला टीम के 3 विकेट से हरा दिला। 4 मार्च से 3 अप्रैल के बीच खेला जाए महिला विश्व कप। बैडमिंटन एशिया में कोरिया भारत के 5-0 से हरौलक। उन्हें तीसरका T20 match में ऑस्ट्रेलिया श्रीलंका के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में धीरे धीरे सुधार हो रहा है, बाकी रात में कनकनी अभियो है। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और हाँ, उम्र जब 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।